हाँ तो देखो अब, एक मोड़ा शहर में घूम घाम के आओ, अपने बाप से कहो, दद्दा, बहुत बुरो कलयुग आ गओ। काय बेटा, कैसो आ गओ? अरे कल बहुत खतरनाक आ गओ। काय? बोले, दद्दा कलयुग कैसो आ गओ, दद्दा जो कलयुग कैसो आ गओ, ओ दद्दा कलयुग कैसो आ गओ, सबके मन खो भा गओ, दद्दा मोरे सबके मन खो भा गओ, ओ दद्दा मोरे कलयुग कैसो आ गओ, दद्दा मोरे कलयुग कैसो आ गओ। उनको बाप बोले, काय बेटा, ऐसो का देखे आए तुम? अरे बोले, दद्दा, लड़का लंबे बाल रखावे, लड़का लंबे बाल रखावे, और बिटियां हिप्पी कटिंग कटावे। बोले, दद्दा, मोए बस में जो समझ में नहीं आओ कि कौन लड़का या कौन बिटिया। बोले, एक जने पछाई बड़े बड़े बार हते, सो मैंने कही, बहन जी एक साइड हो ना, सो उने एक तमाचा धरो, वो तो लड़का है। अरे मैंने जो तो लड़का। बोले, एक जगह बहन जी ठाड़ी थी, तो हमने उनसे कही, भाई साहब एक साइड हो ना, और जो उनने हमको दंगाई करी, अरे हमने ये तो बहन जी आया। बोले, दो जगह को गए दद्दा हम तो। अरे लड़का लंबे बाल रखावे, बिटिया हिप्पी कटिंग कटावे। हमरो जी उकता गओ, दद्दा मोरे, मोरो जी उकता गओ, दद्दा मोरे, कलयुग कैसो आ गओ, दद्दा मोरे, कलयुग कैसो आ गओ। अब बोले, दद्दा, आजकल बहुएं तो घूंघटा करती नहीं हैं, पहला की बहुएं इतनो बड़ो घूंघट डालती ससुरन के लाने कि ससुर देख ना ले। वो आजकल अब बहुएं अब घूंघट ना करवे, बहुएं अब घूंघट ना करवे। बोले, बहुएं बिल्कुल मुँह काढ़े चली जाती। अगर ससुर को शर्म होए तो बीच बिरवाई में मूड़ दे लेवे कि लो बेटा कड़ जाओ। हाँ, बहुएं अब घूंघट ना करवे, ससुर खुदई बिरवाई में पिड़वे, ससुर खुदई बिरवाई में पिड़वे। फैशन घूंघट खा गओ दद्दा, जब से जो जींस और टी शर्ट को फैशन आओ, अब कौनऊ लुगाई घूंघट डारे नहीं मिलत। हाँ, फैशन घूंघट खा गओ दद्दा मोरे, कलयुग कैसो आ गओ, दद्दा मोरे, कलयुग कैसो आ गओ। बोले, दद्दा, आजकल लड़कन को ऐसो पेराव हो गओ। चल गए फटे जींस के पैंट, चल गए फटे जींस के पैंट, देख के अब तो लगत करेंट, देख के अब तो लगत करेंट। बोले दद्दा, चाहे लड़का होए चाहे बिटिया, पनवेस के पटे पैंट पेरत, और दुकान पे जब जो पनवेस की पैंट जितनो ज्यादा पटो हुइए, उतनो महंगो मिले, और जो साबत हुइए, वो सस्तो मिले। हद हो गई। हाँ, देख के अब तो लगत करेंट। बोले दद्दा, क्यों ना स्वाब पहिरा गओ दद्दा मोरे, क्यों ना स्वाब पहिरा गओ दद्दा मोरे, कलयुग कैसो आ गओ दद्दा मोरे, कलयुग कैसो आ गओ। सबके मन खां भा गओ दद्दा मोरे, सबके मन खां भा गओ दद्दा मोरे, कलयुग कैसो आ गओ दद्दा मोरे, कलयुग कैसो आ